24 आणि 25 फेब्रुवारी कपिलेश्वरी कवळे पंचायतीच्या खेळा मळार गोवा युवा मंचान दायज 2018 महोत्सव घडोवन हाडिल्लो। आयतारा ह्या कार्यावळीची सांगता जाली। युवा जैतिवंत दिवजल दायज 2018 चो जैतिवंत पंगड थारलो। डेस्क गोवा ब्युरो रिपोर्ट। सत्या हरी आणि दुसरा रायझिंग यूथ दायज 2018 चे तिसरे इनाम शेअर जाल्ले आसा युवा खेळगडे म्हापसा आणि 6वे वेरेचो सख्या हरी। दायज 2018 चे दुसरे इनाम फावो जाला कटमगाव दादा पंगड। आणि दायज 2018 चे जैतिवंत आसा युवा जैतिवंत